अथ श्रीश्यामलाष्टोत्तरशतनामस्तोत्रम्। अस्य श्रीश्यामलाष्टोत्तरशतनामस्तोत्रमहामन्त्रस्य महाभैरवऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमातङ्गीश्वरी देवता आदिशक्तिरिति बीजं सर्वकामप्रदेति शक्तिः परञ्ज्योतिस्वरूपिणीति कीलकं श्यामलाष्टोत्तरशतनामजपे विनियोगः। नमस्तेऽस्तु जगद्धात्री मातङ्गीश्वरी ते नमः। श्यामले जगदीशाने नमस्ते परमेश्वरी। नमस्तेऽस्तु महाकृष्णे सर्वभूषणसंयुते महादेवी महेशानि महादेवप्रिये नमः। आदिशक्तिर्महाशक्तिः पराशक्तिः परात्परे ब्रह्मशक्ते विष्णुशक्ते शिवशक्ते नमो नमः। नमो मृतेश्वरी देवी नमः परशिवप्रिये ब्रह्मरूपे विष्णुरूपे शिवरूपे नमोऽस्तु ते। सर्वकामप्रदे तुभ्यं सर्वसिद्धिप्रदे नमः। सर्वसम्पत्प्रदे नृणां सर्वराजसुशङ्करी स्त्रीवशङ्करी वन्दे त्वां नमो नरवशङ्करी देवमोहिनी सेवे त्वां सर्वसत्त्ववशङ्करी। नमः शाङ्करी वाग्देवी सर्वलोकवशङ्करी सर्वाभीष्टप्रदे नित्ये नमो मातङ्गकन्यके। नमो नीलोत्पलप्रख्ये नमो मरकतप्रभे नीलमेघप्रतीकाशे इन्द्रनीलसमप्रभे। नमश्चण्ड्यादिदेवेशी दिव्यनारीवशङ्करी नमस्ते मातृसंस्तुत्ये जये ते विजये नमः। भूषिताङ्गी महाश्यामे महारामे महाप्रभे महाविष्णुप्रियकरी सदाशिवमहाप्रिये। रुद्राणी सर्वपापघ्नी कामेश्वरी नमोऽस्तु ते। शुकश्यामे लघुश्यामे राजवश्यकरी नमः। वीणाहस्ते नमस्तुभ्यं नमो गीतरते सदा सर्वविद्याप्रदे तुभ्यं नमः शक्त्यादिपूजिते। भजेऽहं वेदगीते त्वां देवगीते नमो नमः। शङ्खकुण्डलसंयुक्ते बिम्बोष्ठी त्वां भजाम्यहम्। रक्तवस्त्रपरिधाने गृहीतमधुपात्रके मधुप्रिये नमस्तुभ्यं मधुमांसबलिप्रिये। रक्ताक्षी घार्णमानाक्षी स्मितेन्दुमुखी संस्तुते कस्तूरीतिलकोपेते चन्द्रशीर्षे जगन्मये। नमस्तुभ्यं महालक्ष्मी कदम्बवनसंस्थिते महाविद्ये नमस्तुभ्यं स्तनभारविराजिते। हरहर्यादिसंस्तुत्ये स्मितास्ये त्वां भजाम्यहम्। नमः कल्याणदे पुंसां कल्याणी कमलालये महादारिद्र्यसंहर्त्री महापातकदाहिनी महाज्ञानप्रदे नृणां महासौन्दर्यदे नमः। महामुक्तिप्रदे
मुक्तिप्रदे वाणी परञ्ज्योतिस्वरूपिणी चिदानन्दात्मिके तुभ्यं नमो लक्ष्मीविनाशिनी भक्ताभयप्रदे नित्यमापन्नाशिनि ते नमः नमस्तेस्तु सहस्राक्षी सहस्रभुजधारिणी मह्यशुभप्रदे तुभ्यं भक्तानां मङ्गलप्रदे नमोऽस्त्वशुभसंहर्त्री भक्ताष्टैश्वर्यदे नमः नमो देव्यै नमस्तुभ्यं नमस्ते मुखरञ्जिनी जगन्मातर्नमस्तुभ्यं नमस्ते सर्वनायिके नमः परापरकले परमात्मप्रिये नमः नमस्ते राजमातङ्गी नमस्तुभ्यं नमोऽस्तु ते नाम्नाम् अष्टोत्तरं पुण्यं श्यामलाय इति ऋतं प्रजपेद्यो नरो भक्त्या सर्वपापैर्विमुच्यते व्याचष्टे सर्वशास्त्राणि महाभागीश्वरो भवेत् सकृच्छ्रवणमात्रेण गुह्याद्वे च चतुष्टयम् सर्वलोकान् वशीकुर्यात् कान्त्या विष्णुसमो भवेत् लभते महतीं लक्ष्मीं दैवतैरतिदुर्लभम् अणिमादिगुणैश्वर्यं स लभेत् शीघ्रमेव हि जाते स्मृतिर्भवेत् शीघ्रं सर्वविद्यानिधिर्भवेत् प्राप्नोति परमं ज्ञानं सर्वदा सुखमश्नुते सर्वत्र स भवेत् पूज्यः सर्वत्र विजयी भवेत् भूतप्रेतपिशाचादि भयं तस्य न जायते महतीं कीर्तिमाप्नोति लभेद्योगमनुत्तमम् घटिकापादुकाद्यष्ट सिद्धिनाथो भवेदयं मङ्गलानि भवेन्नित्यं स महापण्डितो भवेत् लभते महदायुष्यं लोकसम्मोहनो भवेत् लभेदन्ते महादेव रूपन्नात्र विचारणा इति श्रीश्यामलाष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्।